संगवारी हो, एक ठो गाना तो आप मन सुने होहू कि पल पल दिल के पास तुम रहते हो। अउ इही गाना ला गावत गावत जो है राहुल जांगड़े नाम के 40 वर्षीय एक झन मनखे हा ब्रश म टूथपेस्ट लगाइस हवे, ओखर बाद में बाथरूम जाके ब्रश ला घसत रहिस हवे। अउ इही दौरान जो है अचानक ओकर गर्दन के धमनी हा फट गे संगवारी हो। अचानक ओकर गर्दन हा या बड़ेक जन गुब्बारा कस फूल गे, दर्द होइसे अउ अतेक ज्यादा पीरा होइस कि ओहा बेहोश हो गे संगवारी हो। आनन फानन में कइसनो करके ओला रायपुर के मेकाहारा अस्पताल लानिस हवे, जिहां पर डॉक्टर मन देखिन हवे, इलाज करिन हवे, त पाइन हवे कि ओकर जेन गर्दन के नस हवे ना, ओहा बुरा तरीके से फट गे हवे। ऐसे स्थिति में संगवारी हो, बताए जाथे कि इंसान के बचना बहुते मुश्किल होथे, सीधा जो है एमा मृत्यु ही होथे ऐसे करके। लेकिन डॉक्टर मन के सूझबूझ अउ बढ़िया इलाज के दौरान जो है राहुल जांगड़े हा आज पूरी तरीके से सुरक्षित हवे अउ अपन घर तको जा चुके हवे। बताए जाथे कि एक ऐसे समस्या हवे संगवारी हो, जउन हा बहुत ही गंभीर बताए जात हवे। धमनी के फटना, एकर मतलब ये होथे कि अइसन धमनी जउन हा हमर दिमाग तक खून पहुंचाए के काम करथे, ओकर फटना। अउ बताए यहू जात हवे कि राहुल के जो है पहिली कोनो मेडिकल हिस्ट्री नइ हवे, एकर बावजूद अचानक से ऐसी समस्या आना बहुत ही ज्यादा गंभीर सवाल हवे। मतलब यहू बता देन कि गाय के दिल के जउन पैच होथे, ओला लगाए गे हे वो युवक के गर्दन म, अउ यही कारण हवे कि ओकरे कारण ओकर जान ह बाच गे। 1997 में एक ठन ऐसे मामला देखे बर मिलिस रिहिस संगवारी हो, जिहां पर बताए जात हवे कि फिजिकल रिलेशनशिप बनात बनात जो है एक युवक के ऐसे ही धमनी हा फट गे रिहिस हवे ऐसे करके। फिर ये दूसर मामला बताए जात हवे संगवारी हो। देख ताक के रखू भैया हो, आप मन भी अइसने कोनो भी लापरवाही झन करू, नहीं त आप मन के भी जान के ऊपर में बात आ सकथे।